छौड़ी हंस गइल कि थोड़ा मुस्का के हो नजर मिला के कि दिलवे में धंस गइल हो छौड़ी हंस गइल कि मालय एगो फंस गइल कि मालय एगो फंस गइल। अच्छा, आप सुन रहे हैं राजा रंजीत राही को। कि मालय एगो फंस गइल छौड़ी हंस गइल कि मालय एगो फंस गइल। पातर बिया पातर कमरिया बिया सुघर मोर माल रे हिरनी के चाले जब चले ले रनिया लागेले बड़ी कमाल रे कमाल रे। हाँ पातर बिया पातर कमरिया बिया सुघर मोर माल रे हिरनी के चाले जब चले ले रनिया लागेले बड़ी कमाल रे। हाँ ओढ़नी हटा के हो थोड़ा मुस्का के कि दिलवे में धंस गइल हो छौड़ी हंस गइल कि मालय एगो फंस गइल कि मालय एगो फंस गइल कि मालय एगो फंस गइल। आरडीएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो दलथर चौक। छौड़ी हंस गइल कि मालय एगो फंस गइल। आगे से ज्यादा पीछे बनल बा लागेला बड़ी बवाल रे रंजीत राही चंदेश मुध फेंकेला एकरा पजाल रे जाल रे। हाँ आगे से ज्यादा पीछे बनल बा लागेला बड़ी बवाल रे रंजीत राही ब्रिजेश संजू फेंकेला एकरा पजाल रे। सामान दिया चिकन ना दोसरा के चिखल नजरी में गड़ गई। अच्छा, हो छौड़ी हंस गइल कि मालय एगो फंस गइल कि मालय एगो फंस गइल। आरडीएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो बलथर चौक।